अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहला। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहला। अरे देखाया विनोद भैया, दिलीप भैया, देवानंद भैया, हमारा चिलकार के धरती से बंधु मामा, सुभाष मामा, विजय मामा। अरे हई सुना जा हो, देखा जा बगिया का बोलता, तनी ध्यान दे जा, ध्यान दे जा। झूठा ही बड़ा चौकीदार नीरव भइल फरार। अच्छा खासा भाईचारा के बीच में डलल दरार। अच्छा खासा भाईचारा के बीच में डलल दरार। झूठा ही बड़ा चौकीदार नीरव भइल फरार। अच्छा खासा भाईचारा के बीच में डलल दरार। अच्छा खासा भाईचारा के बीच में डलल दरार। 15 लाख देरीब कही के ओट हथिया लिहला। 15 लाख देरीब कही के ओट हथिया लिहला। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहला। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहला। अरे बारे टंडन जी, हमार गुरुजी जोड़ा नहीं खो बनल रही, बनल रही। चंदन अध्यापक पुष्कर जी, अरे बनल रही, बनल रही। अरे बनल रही, बनल रही। जय भीम, जय भीम। ना चाही काला धन बदली लया अपन मन। धरती लहू से लाल भइल नइखे होत सहन। धरती लहू से लाल भइल नइखे होत सहन। ना चाही काला धन बदली लया अपन मन। धरती लहू से लाल भइल नइखे होत सहन। धरती लहू से लाल भइल नइखे होत सहन। देव रोजगार कही के बेरोजगार बना दिहला। देव रोजगार कही के बेरोजगार बना दिहला। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहला। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहला। चंदन गुरुजी, यही से हमार बाबा साहब कही के गइले कि हमनी के पढ़े के चाही। आज जौन स्थिति भइल बा, विज्ञान ना रहत, कोरोना के दवाई कहाँ से होई? यही से कहतनी मंदिर में नहीं, स्कूले जाए के चाही। अनिल बहादुर, अनिल मैडम, ध्यान दे जा, ध्यान दे जा। Presented by Agnihotri Production. ए भैया, हई आखिरी अंतरा में हमार का कहे के बा, हई सुनी तनी ध्यान दही। फेल भइल विज्ञान तड़प के जाता जान। लाला पी के सुतल बा लोग भारत के भगवान। गाजा
भारत के भगवान। फेल भइल विज्ञान तरफ के जाता जान, लैला पी के सुतल बा लोग भारत के भगवान। संजय टंडन गुड्डू पूरा दुनिया बा परेशान, भागी जाई कोरोना कही के खाली बाजवा दिहल, भागी जाई कोरोना कही के ताली बाजवा दिहल। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहल, अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहल। ए नया रस्सी लागू करके दंगा करवा दिहल, ए नया रस्सी लागू करके दंगा करवा दिहल। अच्छा दिन के बात कही के बाउर दिन देखा दिहल, अच्छा दिन के बात कही के